हाय राम, चोखी सुण ली मेरी तो भगवान ने, मेरे तो घर में लक्ष्मी आ गई। माँ, तावली कर ले जो कुछ करना हो, मेरी डार्लिंग थक रही होगी। अरे, तेरी डार्लिंग के दिहाड़ी कर के आई सै जो थक गई। स्याणी, मैं भी खत्म होण आला हूँ। खत्म तो तू 15 साल पहला ए ना हो लिया था, तन्नै आज ए बेरा पाट्या है। अरे भागवान, मैं मजाक ना करता, मेरे कहण का मतलब है मैं मरण आला सूं। अच्छा। रमेश ने फोन करके बुला ले। ओहो, रुक जा, इब करया। हाँ माँ। अरे ए रमेश, तू कुंभ के मेले में गया था बेटा, उड़े खू गया के? माँ, मैं बहू टोण लाग रहा सूं। ए रे, तेरे बाप का हाड पाट लिया। हाँ? क्यों देश छोड़न नो रे, तोला आ जा। ठीक सै माँ, आ जाऊंगा। ठीक सै। ठीक सै, तगाजा कर। कालू। तेरे ते एक बात बूझूं? बूझ। बुरा तो नहीं मानेगा? सै तो तू बुरी है। हाँ, बूझ, पर क्या बूझे? बूझ लूं? बूझ ले। अच्छा, न्यू बता। हाँ। तेरे ते किसी छोरी नै आज ताईं सुथरा कही सै? ना, सुथरा तो ना कही। तू सुथरा सै ही कोन्या, जब तो सुथरा ना कही किसे नै आज ताईं। तने मैं झंड करण ताईं बुलाया था के? अरे, ऐतवार के दिन मेरे धोरे सब तै बत्ती काम रहे दुकान पे, फिर भी मैं दुकान ने बंद करके आया। किमे कदर कर लिया कर मेरी। मैं तेरी थोड़ी कदर करूं सूं, तेरी गेल भाजण ने भी तैयार सूं। हाँ, अपने बालक भाज के हो सके। भाज के बालक का मतलब? देख, तेरा बाबू ऊं तो अपना ब्याह होण नहीं दे। जब आपां भाजांगे तो अपना ब्याह होगा, ब्याह होगा तो अपने बालक होंगे। मेरी बात सुन ले, मेरी खातर रोज के नए नए रिश्ते आवे हैं, और मैं अपने करम किसी और गेल्या ना फोड़ना चाहती, मैं अपने करम तेरी गेल्या फोड़ना चाहूँ हूँ। न्यू कर, 50,000 रुपया का जुगाड़ कर ले, फिर आपां भाज का ब्याह कर लेंगे। 50,000? अरे, इतने रुपये तो मन्ने आज ताईं देखे भी ना है। मैं लोगां धोरै सुने सुने हैं, 50,000 भी होया करें। 50,000 का जुगाड़ तो तन्ने करना पड़ेगा, चाहे बैंक लूट, चाहे किसे का घर लूट, और चाहे किसे आदमी ने लूट। मन्ने इस बात तै कोई मतलब कोन्या। पैसे बिना न्यू बता दे क्यूकर काम चालेगा? देख, मेरे धोरै एक आइडिया है, अपने धोरै तावले ए 50,000 रुपये आ जाएंगे, और कोई आदमी भी ना लूटना। बता फिर, इसा के आइडिया है तेरे धोरै? तू तेरा यो आईफोन बेच दे, 50,000 का तो बिक के जागा। ओ कालू, तू फद्दू सै के? तन्ने 10-10, 20-20 के बाल काटे सै, उस तै ऊपर 1 रुपया ना देख्या सै। ऊं तो तू मेरी गेल ब्याह करना चाहवे और तू मेरी खातर बैंगन कर नहीं सकता। अरे मेरी जान, मेरी स्वीटी, टेंशन मत ले। 50,000 रुपये का जुगाड़ करना है ना, टेंशन मत ले, हो जाएगा। यो फोन कित लेके जाएगा? अच्छा, फोन ना तू रख ले। माँ, बाबू, मैं आ गया। ए बेटा, तू तो सही टाइम पे आ गया। तेरा बाबू तो अपनी आखिरी सांस गिणन लाग रहा सै। माँ, क्यों झूठ बोले है? मेरा बाबू ने तो गिनती ना आती, यो तो नरा अनपढ़ है। कसाई के बीज, मेरा कहने का मतलब यूं है कि इसका ऊपर जाण का टाइम आ लिया। फिर झूठ बोले सै, मेरा बाबू का तो गोड्डा का ग्रीस खत्म हो रहा है, यो तो ऊपर चढ़ ना सकता। जब छत पे बंदर आ जा, जब ये मन्ने भेज्या करे। हे राम, फूट गए मेरे तो। ए राम, जिसी माँ, इसा ए बेटा। बेटे रमेश, मैं मरण तै पहले इस घर में लाल लत्ते आली देखना चाहूँ हूँ। अच्छा, जा री माँ, तावली सी लाल लत्ता ओढ़ के आ। रे मेंटल, यू अपनी बहू की नहीं, तेरी बहू की बात कर रहा है, तेरी बहू की। फिर बाट क्यां की देखो सो, करवाओ मेरा ब्याह, करवाते क्यों नहीं? मन्ने के बीज खातर रखोगे? राम, कित तै करावां, तू कुंभ के मेले में गया था, ल्याया क्यों ना उत तै बहू? ना, उड़ै कोई ना मिली। मैं तो न्यू गया था, कोई लुगाई तै दुखी होता, अपनी लुगाई ने उड़ै छोड़ जाएगा, अर मैं उसने ले आऊंगा। फिर साला कोए छोड़ के ना गया। अरे बेटे, फिर इतने दिन के तू उड़ै गोबर खावे था? बाबू, उड़ै कुंभ के मेले में ना एक छोरी कसूती वायरल हो रही थी, वा मोनालिसा, मैं तो उसकी बाट में था। रे कबीज, तू औकात तै बाहर चाल है, जब तो तेरे लक्षण माड़े सै, जब तो तेरा कोई काम ना बनता। मारे क्यों सै माँ, चोट लग गई। अरे तन्ने जब तक खुराक ना दूं ना, तू ना सुधरे। बाबू, देखी मेरी माँ ने, मेरा मारण लाग रही है। रे स्याणी डट जा, इसके क्यों मारे है? अपने आगे पाछे यो एक तो सै हाथ में लेण ने। बाबू, बालक भगवान के रूप हो है ना, फिर मेरी माँ ने समझाओ ना, या इस भगवान ने झाड़ू गेल पिटण लाग रही। ओ कद्दू के बीज, तू इब ते ही बालक रह रहा सै? फिर थारा तो बालक ए सूं। संभालो अपने सामान ने, अर मैं तो यो चाल्या। अरे कसाई, इब कित चाल्या तू? बाहर घूम के आऊं सूं। इस पाछे ने ढंग तै धो आइए, कदे नू ही लेके आ जा बस ले। चल जा। माँ, मेरा बाबू की रिपोर्ट आ गई। अरे, के बताया बेटा डॉक्टर ने? डॉक्टर ने इस घर में एक बहू की कमी बताई है। अरे, वो डॉक्टर सै के भुज्जा पाड़निया सै? अरे रमेश की माँ, रमेश ने वा खुशखबरी बता दे। ना बाबू ना, मैं इस उम्र में मेरी माँ को कोई खुशखबरी नहीं चाहता। मैं नहीं चाहता अक इस घर के दो टुकड़े हो। मैं इस उम्र में अपने बालक खिलाण के बजाय भाई ने गोदी में खिलाऊं। रे ओ मोटे दिमाग के, काल तन्ने देखण आले आवेंगे रे, या खुशखबरी सै। अच्छा माँ, मन्ने देखण ही आवेंगे। फिर तो मैं इब्बे कालू नाई की दुकान में जा सूं और अपनी डेंटिंग पेंटिंग करा के आऊं सूं। लव you बाबू। रे कालू की माँ, यो छोरा सै के बंदर जो इतनी उथल कूद मचा रहा है? मन्ने के बेरा, तेरा ए खून सै। रे तन्ने ना बेरा तो और किसने बेरा होगा? 9 महीने तो यो तेरी कोख में रह रहा सै। यू भी मेरा ए खोड़ सै के? यू तो शुक्र है 9 महीने में पैदा हो गया, जो और फालतू टेम लाग जांदा ना तो फीम का गोला बन के लिकड़ो। अरे तू मेरे गैल लड़े ना, जा दवाइयां का टाइम हो गया, मेरे खातर दवाई ल्या दे। ठीक सै बुढंगड़, तन्ने तो खा लिए खून, कदी तेरी दवाई, कदी तेरा खाण का। ओ भाई कालू, तू उड़ै हांडण लाग रहा है, उड़ै दुकान पर गाहक बाट देखण लाग रहे सै। गाहक? कौन भाई? मैं। अच्छा, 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 इतना बड्डा गाहक। बोल, के करवाणा है? कालू मन्ने देखण ही आवेंगे, मेरा मुंह ना एक नंबर का चमका दे। अच्छा, अच्छा, अच्छा। भाई, मन्ने लागे तेरे भी भाग जागे। अरे हाँ, न्यू कहा करें, 12 साल में तो कुरड़ी की बावड़िया करे, मैं तो फिर भी 30 पार हो लिया। तू न्यू करिए, काल सुबेरे मेरी दुकान पै आ जाइए। ईब तो मैं मनफूल की छोरी का ब्याह, उसके न्योते देण जाऊं। सवेरे आ जाऊंगा, फिर मेरे मुंह चमका देगा ना? हाँ, हाँ, बढ़िया, एक नंबर का चमका दूंगा। मेरे मुंह ने कितना चमका देगा? इसा चमका दूंगा, चाहे अपना मुंह कुत्ते तै चटवा दे। हैं? या किसी चमक होई? हीरे जैसी चमक। अच्छा रे। हाँ। कोई ना, सवेरे देख लूंगा, रात रात में भुंडा रह लूंगा, कोई बात ना। चल। किसका फोन आ गया? हेलो, अच्छा रिश्ते आले। हाँ? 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 माँ, बाबू, माँ, बाबू, माँ, बाबू, नाश हो लिया कती। अरे, के हो गया? न्यू कुकर आवै सै तू? रे बेटे, इतना तो गदर फिल्म में सन्नी देओल भी ना चिल्लाया था जितना तू चिल्लाण लाग रहा है। ये हो गया, भिरड़ लड़गी के? बाबू, भिरड़ मेरी किस्मत में लड़गी। जो मन्ने देखण आवें ना, वो इब ना आंते, उनके कोई और छोरा पसंद आ गया। अरे राम, रे बेटे, यो तो बढ़िया हो गया, करम फूटण तै बच गए। किसके बाबू? मेरे? ना, छोरी के। ठीक हो सो जी, इस बावली बूच का भी कुछ कोन्या हुआ है। मैं ना रहता इस संसार में, किसा संसार सै यो, यो एक छोरी नहीं दे सकता मेरे ताईं। मन्ने ना जीणा, मैं तो मरूंगा ही, मैं तो यो गया। अरे बेटे, अरे सुन। देखिए। अरे तू म्हारा इकलौता छोरा है, सुन बेटे। संभालिए। ए बेटा, ए धर्मेंद्र, नीचे पड़ ले, क्यूँ सांग जोड़ रह्या सै? कोनी आता, के तो मेरा ब्याह करा द्यो, ना मैं आड़े तै कूद के मरूंगा। रे बेटे, उतर्या तले, क्यूँ दूसरयां के गोस्यां ने फोड़े है? पड़ ले। देख बूढ़ली, इब भी वे पड़ोसियां के गोस्यां की पड़ रही है। न्यू नी, छोरा मरण लाग रहा, उसकी कुछ नहीं तन्ने। अरे, ए मेरे बेटा, जड़वा ले, पड़ ले तले। क्यूँ पड़ोसियां गेल्यां म्हारा सिर फड़वावे सै? बेटा, गोसे बहुत महंगे हो रहे सैं। देख बूढ़ली, इब भी पड़ोसियां के गोस्यां की चिंता कर रही है, अपने छोरा की कोई सोच नहीं तन्ने। मैं तो मरूंगा ही मैं। के हो गया ताई? यो बिटोड़े पे क्यों चढ़ रहा है? अरे आज तन्ने देखण ही आवें थे। ए बेटा, कोन्या आते, प्रोग्राम कैंसिल कर गए मैं तो। के तो मेरा ब्याह करा द्यो, ना मैं इब कूदूंगा और मरूंगा। अरे हो जाएगा, हो जाएगा। सच्ची कहूँ, तू सच्ची मेरा एंडिंग यार सै, तावळा करवा। अरे हो जाएगा, हो जाएगा, करवा दूंगा। आ जा नीचे उतरा। रे बेटे, तू इसके ब्याह की हाँ भर ले, जिब तले उतरेगा यो। ए बेटा, तू नाई का सै अर तेरे हाथ में सै रिश्ता कराणा। हमने तो चारों तरफ माथा मार लिया, कोन्या बात बणी। तू ए बणवा दे किमे जुगाड़। रमेश, नीचे आ जा मेरे भाई, मैं करवाऊंगा तेरा ब्याह, चाहे मन्ने या धरती पाड़ के तेरे खातर बहू काढ़ के ल्याणी पड़ी हो। आ जा। फिर एक काम कर, भाज के घर तै सीढ़ी लिया, मन्ने डर लाग गया, जा तो पेट पकड़ रहा। जा, ले, आ जा। के हो गया मेरे चॉकलेटी बॉय, किसी चिंता में बैठा सै? के बताऊं यार, काल मेरा एक रांडा दोस्त आत्महत्या करे था अर मन्ने उसके ब्याह करवाण की हाँ भर ली। ये मेरी समझ में न्यू नहीं आ रहा, उसका ब्याह करवाऊं किस गैल? मेरी बात सुन, तू उसका ब्याह करवा दे और उस पर 50,000 रुपये मांग ले, अपना भी काम लिकड़ जाएगा और उसका भी ब्याह हो जाएगा। हाँ? या बात तो तू ठीक कहे, एक झटके में 50,000 का इंतजाम हो जाएगा, पर बहू कित तै ल्याऊंगा? एक बै कान उरे नै कर। अरे कान में के बहू बैठी है, पागल। अरे तू उरे नै कर ले, मैं बताऊंगी तन्ने बहू कड़े तै आवेगी। आइडिया तो ठीक है, पर उल्टा तो नहीं पड़ जाएगा? उल्टा के पड़ेगा? ऊं भी तन्ने तो 50,000 रुपये लेके भाजणा ए सै। हाँ, आ तो फिर इस काम ने इब करांगे। हाय राम, चोखी सुण ली मेरी तो भगवान ने, मेरे तो घर में लक्ष्मी आ गई। माँ, तावळी कर ले जो कुछ करणा हो, मेरी डार्लिंग थक रही होगी। अरे, तेरी डार्लिंग के दिहाड़ी कर कै आई सै जो थक गई? भाई, ये सोण पाछे कर लिए, पहलां बहू ने भीतर ले चल। हाँ, हाँ, ठीक है, चल बालकां ने भीतर ले चल। ठीक सै, ठीक सै, चल बेटी। ताऊ, ला तावळा पैसे दे, इब मन्ने भाजणा है। भाजणा है? क्यों? अरे ताऊ, भाजणा मतलब कोई जरूरी काम है तो उठे भाज के जाणा पड़ेगा ते फटाफट। अच्छा, अच्छा, ले भाई, मन्ने तेरे नाम की गड्डी पहले ही काढ के धर राखी थी। कितने हैं? 55,000 है पूरे। ठीक है तो ताऊ, मैं चालूं। हेलो। हेलो स्वीटी, मेरी जान। तगाजे तै आजा, मैं तेरी बाट में बैठी सूं। पैसा का इंतजाम हो गया है। ठीक सै तै। इब आया। आजा। माँ, बाबू, माँ! अरे, क्या हो गया? यू कौन सा है? बता, कौन है तू? अरे, मेरी बहू कड़े काम करी तेरा? मैं तो सूं तेरी बहू। तू मेरी बहू क्यूकर हो सकै है? तेरे में तो बहू वाले को गुण ए कोनी। भाई, कालू नाई ने मेरे तै 5000 रुपये दिए थे तेरी बहू का रोल करण ती। मैं तो कलाकार सूं। और तन्ने यो काम क्यों करया? भाई, मैं रामलीला में सूर्पनखा का रोल करा करूं और उसने है ना तेरी बहू का रोल करण ती पीसे दिए, फिर मैंने कर लिया। हाय राम, लुट गए हम तो। वो साला कुत्ता म्हारे पैसे भी ले गया अर या मुच्छा आली बहू दे गया। चल बाबू, पकड़ो उस हरामखोर ने, चल उनके घर चलांगे। तू ठीक है बेटे, चाल, कम तै कम अपने पैसे तो उल्टे ल्यावां। इब कोनी पाओ वो तुमने, वो तो आपकी डब्बन गेली पीसे लेके गया, इब तो गाम कानी पैर भी करके कोनी सोवै। अच्छा भाई, मैं भी चालूं सूं। भाई, बिना देखे भाले और जांचे परखे बिना कोई भी किसी के बहकावे में आके इसा रिश्ता ना करियो। ना तो थारे गैल भी इसा ही धोखा हो सके है। सब आज पाछे खूब जांच परख के और जब रिश्ता लियो। ना तो है ना मेरी ढाल पैसे भी जांगे और बहू भी ना मिले, और मिलेगी तो मुच्छा आली बहू।